आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहु मौलाना अज़ीम व सदक़ना रसूलुन नबियुल करीमुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन व शाकिरीन व ज़ाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सैयद सगुरा मुफ्ती ताज मोहम्मद साहिब आरीसर खारसी जा मोहतमम मदरसे जा बानी सुभान अल्लाह। मुझो साहिबजादो मोहम्मद ज़मान शाह जीलानी, स्टेज ते वेठल उलमा इकराम, हुफ़ाज़ इकराम, नात खान हज़रात, असांजो हिते जो MLA साहिब जेको अवां सां मुखातिब थियो कांगो साहिब, उन सां गॾो गॾु जेके हिंदू बिरादरी जा भाउ असांजा आया आहिनि उन्हनि खे बि ऐं सभिनी मुस्लमाननि सभिनी खे दिल जे गहराइनि सां सलाम पेश करियां थो। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। वालेकुम सलाम व रहमतुल्लाहि व बरकातहू। ऐं ख़ासि सलाम असांजे हिन न्याणियुनि खे पेश करियां थो जेके औरतूं चओ फेर बीठियूं आहिनि, गुलदस्ते वग़ैरह गुलाब जे गुलनि जी खिड़ी रहियूं उन्हनि औरतुनि खे अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। जमात सगोरी खे अपील कंदुसि त हिननि औरतुनि जो एहतराम रखो, अदब रखो, हया रखो, हुननि खे बि जाइ ॾियो त हू बि पंहिंजे मुर्शिद जी ॻाल्हि ॿुधनि ऐं पंहिंजे मुर्शिद खे ॾिसी सघनि। काफ़ी ॾींहंनि खां मूं निंड कोन कई आहे, मुंहिंजे जिस्म में थकावट आहे, मुझे ज़हन में थकावट है, मगर अवां माण्हुनि जी मोहब्बत, अवां माण्हुनि जी मुशफ़क़त ॾिसी मूंखे एतिरी त ख़ुशी थी आहे जो आउं पंहिंजे अल्लाह का जो नालो ॼाणे चवां थो त मूंखे पंहिंजी थकावट विसरी वई आहे। ॾेरासर खां वठी सेलाऊ ताईं, सेलाऊ खां वठी बांभड़ोर ताईं जम्मे गफ़ीर माण्हुनि जो समुंड ॾिसंदो थो अचां ऐं उन्हनि में पंहिंजो ख़िताब कंदो पियो अचां। ऐं मूंखे ख़ासि करे ॾाॾा पीर हुंदल शाह रहमतुल्लाह अलैह जी जुती जेका मूंखे पेश कई वई, जेके मूं बि चुमियो, शाबत ते मुरीद गोदे ते असांजे ॾाॾे जी जुती संभाले रखी आहे। सुभान अल्लाह। चवां थो असांजे ॾाॾे जी जुती जे बराबरि को हिते कोन थींदो ऐं नबी जी शान त वॾो आला आहे। मूं क़ुरान करीम जी तबर्रुकुन हिकिड़ी सूरत पढ़ी, सूरह फील जी। अल्लाह फरमाए थो अलम तर कैफ़ फ़अल रब्बुक बिअस्हाबिल फील। बाबा इन ई सूरत में अल्लाह साईं जल जलालहू जल शानहू पंहिंजे ताक़त जो इज़हार फरमायो आहे त अल्लाह जी ताक़त केॾी आहे। असीं बि ताक़तवर पंहिंजे पाण खे चवराईंदा आहियूं, हुकूमतूं बि पंहिंजे पाण खे ताक़तवर चवराईंदियूं आहिनि, अमेरिका बि पंहिंजे पाण खे सुपर ताक़त चवराए थो, मगर ही कहिड़ी ताक़त आहे जेका सभिनी ताक़तनि खां मथे ताक़तवर आहे। अल्लाह जी ज़ात ला बरकात वहदहू ला शरीक लहू पंहिंजे ज़ात ऐं ख़ुसूसी सिफ़ात में बेमिसलो बेमिसाल हो, बेमिसलो बेमिसाल आहे ऐं बेमिसलो बेमिसाल रहंदो। सभई जो आमीन आमीन। अल्लाह जी ताक़त जो अंदाज़ो तव्हीं इन मां लॻाए सघो था त हेतिरी जेका ख़ल्क़ ख़ुदा जी आई आहे। बाबा तव्हांखे को दावतनामो त कोन मिलियो हो न, तव्हांखे को कार्ड त कोन मिलियो हो न, हिते को अन्न त कोन पियो विराइजे, हिते को धन त कोन पियो विराइजे। बाबा तव्हांखे रब जी ज़ात दिल में विझो तॾहिं तव्हीं नंढड़ो वाक़ियो बयानु कयां, पोइ तव्हां सां थोरी दिलि जी ॻाल्हि कयां। अलम तर कैफ़ फ़अल रब्बुक बिअस्हाबिल फील, इहो वाक़ियो उलमा इकराम वेठा आहिनि त आमल फील जो आहे। जॾहिं अबरह काफ़िर महमूद हाथी ते सुवार थी ऐं लश्कर हाथियुनि जो वठी काबतुल्लाह शरीफ़ खे केराइण जॾहिं आयो हो मके पाक में, अबा यादि कजो उन वक़्त में मके पाक जो जेको काबे जो वली हो तो हज़रत अब्दुल मुतलिब रज़ी अल्लाह ताला अन्हु हो, नबी साईं जो ॾाॾो।
पोइ उन जे उठ उन जे कोठारी चाढ़िया पे पोइ उन अबरा छा कयो जो जेके पुठ हुआ हज़रत अब्दुल मुतलिब जा उहे उठ पाण वटि क़ैद करे रखी छॾी ते अब्दुल मुतलिब खे ॿुधाइजो त अबर तुंहिंजा उठ काबू कया। हज़रत अब्दुल मुतलिब अचे थो ऐं अची उन अबरा काफ़िर जे अॻियां अचे थो त उन जे अचण सां एॾो त उन जे मथां रोब पियो जो जंहिं तख़्त ते अबरह वेठो हो उन तख़्त तां लही ऐं हज़रत अब्दुल मुतलिब खे विहारे उन जे कदमनि में वेही चए थो साईं कीअं आया आहियो? सुभान अल्लाह बेशक। थोरो ज़ोर सां त सुभान अल्लाह चओ। ॾिसो अवाम कल्ह खां वधीक आहे, जोश थोरो घटि आहे, थोरो ज़ोर सां चओ न सुभान अल्लाह। माशा अल्लाह। हज़रत अब्दुल मुतलिब फरमायो त तो मुंहिंजा उठ छो काबू कया? चइसई आउं असुल में बहानो तलाश करण आयो आहियां त उठ तव्हांजा काबू करिया ऐं तव्हीं फौज वठी मूंसां विढ़ण ईंदो ऐं मूंखे मौक़ो मिलंदो ऐं जंग जो फ़ाइदो वठी काबतुल्लाह शरीफ़ खे शहीद करे पोइ हलियो वेंदुसि। पर तव्हां त अकेला आया आहियो, तव्हां सां का फौज गॾु कान्हे। हज़रत अब्दुल मुतलिब चयो गौर सां ॿुधिजो। हज़रत अब्दुल मुतलिब फरमायो त जेकॾहिं तूं काबो केरण आयो आहीं त हू काबो पियो आहे, वञी उन खे केरां। मुंहिंजा उठ छो त क़ैद में रखिया आहिनि? मुंहिंजा उठ मुंहिंजे हवाले कर ऐं काबो हू वणे तोखे केराइणो आहे वञी काबे खे केरां। मुंहिंजा उठ मुंहिंजे हवाले करे अबरा उठ वापसि कया। हज़रत अब्दुल मुतलिब रज़ी अल्लाह ताला अन्हु उठ वापसि वठी वापसि वरे थो। गौर सां ॿुधिजो बाबा ॻाल्हि, अल्लाह जी ताक़त जो अंदाज़ो। जॾहिं वापसि वरे थो त काबतुल्लाह जे दीवार वटि बीही दुआ थो घुरे त ऐं मुंहिंजा रब काइनात ऐं हिन काबे जा मालिक ऐं मुंहिंजा मालिक, काफ़िर आयो आहे हाथियुनि जो लश्कर वठी ऐं उहो आयो आहे तुंहिंजे घर खे केराइण, तुंहिंजे घर जी संभाल आउं कंदो हुउसि, पर मूं में हाणे ताक़त न आहे, आउं अकेलो आहियां ऐं हू हज़ारनि में आहिनि। हाणे तूं तुंहिंजो घर तुंहिंजे हवाले करियां थो, तूं ॼाण तुंहिंजो घर ॼाणे, तुंहिंजे घर जी तूं पाण हिफ़ाज़त कर। इहा दुआ घुरी ऐं पाण हलियो वियो। पुठियां हुकुम कयो अबरह त बाबा हाथी तयारु करियो, लश्कर तयारु करियो, हाणे हलो त काबतुल्लाह खे हली केरायूं। हाथियुनि जो लश्कर तयारु थी जॾहिं हू इन नियत सां अचे थो त काबतुल्लाह खे हली केराया, अल्लाह तो फरमाए। अच्छा पहिरियां अल्फाज ही मौलवी साहब तो समझनि था आलिम, पर अभी समझो पहिरियां अल्फाज इन सूरत में अलम तर अलम तर अलम तर पढ़ो था न क़ुरान। अलम तर इन जो मतिलब आहे हबीब छा तो न ॾिठो? अलम तर ऐं मुंहिंजा हबीब छा तो न ॾिठो? फअल रब्बुक बिअसहाबिल फील, जेको मूं हाथी वारनि जो हाल कयो मुंहिंजा हबीब तो त ॾिठो पिए न। अलम तर ऐं हबीब तो त ॾिठो पिए। उन ते हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम अञा ॼावा कोन हुआ, पंहिंजे माउ जे पेट पाक जे अंदरि हुआ। 40 ॾींहनि खां पोइ नबी साईं ॼावा, 40 ॾींहं खां अॻु में इहो वाक़ियो थियो, पर अल्लाह साईं चए थो अलम तर ऐं हबीब तूं माउ जे पेट में धोए पर तो ॾिठो त ॿिए मूं कहिड़ो हाल कयो। तव्हांखे वञी जहाज़ रुकंदा आहिनि। अच्छा जहाज़ तॾहिं विझाइनि जॾहिं प्यादल फौज मौजूद न हुजे ऐं काबतुल्लाह जे तरफ़ां बि प्यादल फौज मौजूद कोन हुई, जेकर अल्लाह जा जहाज़ अची विया जेका अबाबील मची विया। टे पथरियूं सिजीन मां खणंदा विया, 2 पेरनि में हिकिड़ी चोंब में, हर हिकु हाथी वारे जो उन ते नालो लिखियल हो। हुननि मथां पथरी उछली थिए त उन पथरी उन माण्हू मां पार थी थिए, हाथी जे पेट मां पार थी थिए ऐं माण्हुनि हाथियुनि जी अहिड़ी हालत हुई जीअं को कतल चबाड़े उछलींदो आहे या गाह को ओलड़ करे ॾींदो आहे माल, अहिड़ी हालत हुई। अलम तर ऐं मुंहिंजा हबीब तो त ॾिठो न? क़ाल रब्बुक बिअसहाबिल फील, मूं हाथी वारनि जो कहिड़ो हाल कयो, मुंहिंजा हबीब तो त ॾिठो पिए न। मुंहिंजे अल्लाह जी उहा ताक़त आहे। अॼु अमेरिका चवे थो त एटमी ताक़त छा, ऐं दुनिया जे मथां पूरी नक़ल हरकत ते रखां थो नज़र। न यादि रख, जेकॾहिं अबाबील अची विया त तो जहिड़ा बीहंदे ई कोन।
सुभान अल्लाह या तो मुझे रब जी ताकत, रब जी कुदरत, रब जी किबरियाई। अबरा काफिर जे हाथी ते सवारो ने हाथी जो नालो महमूद। छाबा महमूद ने हाथी जो नालो छाओ महमूद। वो महमूद हाथी ते चढ़ी जॾहिं काबे जे अॻिते आयो त काबतुल्लाह खां थोरे पंध ते महमूद वेही रहियो। उथण खां जवाब ॾेई छॾी या उथी नथो सघां। मुझे रब जी ताकत है, मुझे रब जी कुवत है, मुझे रब जी किबरियाई है, मुझे रब जी वॾाई है, मुझे रब जी सॼी ताकत है। ही तव्हीं आया आहियो को मुंहिंजा घुराइल कोन आया आहियो। तव्हांखे अल्लाह मन में विधो आहे, मूंखे बि अल्लाह मन में विधो आहे जो पाण हिक ॿिए जे आम साम्हूं मुक़ाबिलो। सुभान अल्लाह फेलुल हकीम ला यखलू अनिल हिकमत। हकीम जो फेल हिकमत का खाली कोने। इन्हें में अल्लाह जी तरफा का हिकमत है जो आऊं हिंदुस्तान में आयो आहियां। दुरूद पाक नबी साईं ने पढ़ो। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद व बारिक वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ईरानी जमायत बेअंदाज वेठी आहे पर हिन महफ़िल में पीर साहब पागार जा मुरीद बहिन। सुभान अल्लाह मखतूम सरवर नूह जा मुरीद बहिन। हज़रत गौस बालक ज़करिया रहमतुल्लाह अलैह मुरीद बहिन। सुभान अल्लाह सांगरे वारनि जा मुरीद बहिन। हिंदू बहिन मुस्लमान वरी गुलनि जो हिकिड़ो गुलदस्तो आहे। ही गुलदस्तो आहे। अल्हम्दुलिल्लाह हिन गुलदस्ते जी हिफ़ाज़त मुंहिंजो रब फरमाईंदो। आमीन। अॼु मुंहिंजो आख़िरी ख़िताब आहे हिंदुस्तान में। अॼु आऊं हलियो वेंदुसि। तव्हां मूंखे दुआ कजो त अल्लाह साईं मूंखे पंहिंजे वतन ख़ैरियत सां पहुचाए। आमीन। अल्लाह साईं तव्हांखे बि पंहिंजे पंहिंजे घरनि ते ख़ैरियत सां पहुचाए। असां मिलूं या न मिलूं, परे हुजूं, पर असां जूं दिलियूं अल्लाह ताला ॻंढे। आमीन आमीन आमीन। और चंद ॻाल्हियूं नसीहत जूं ॿुधो। इरशाद। ॾिसो ही आख़िरी वक़्तु आहे। मौत सिर ते आहे। अॼु फलाणो मरी वियो, अॼु फलाणो मरी वियो, अॼु फलाणो मरी वियो। बाबा सुभाणे पंहिंजो बि वारो ईंदो, पंहिंजो बि वारो ईंदो। मूं अॻे बैत पढ़ियो न त सारंग खे सायो तोखे न सायो, गुड़े थो गजगार से आयो कीअं आयो, ईअं मतां भायो त बादल वसण खां बस कई। इहो मौत आहे जेको गुड़े पियो। अॼु फलाणे ॻोठ में गुड़ियो, अॼु हुते गुड़ियो। बाबा सुभाणे पंहिंजो बि महिमान आहे। ज़िंदगी पंहिंजे वस में न आहे। ही साह परायो आहे। कुल्लो शइ यरजिउ इला असलिही। हर शइ पंहिंजे असलियत ते मोटंदी। पाण जिथां आया आहियूं वरी पाण वापसि ओॾे ई वञिणो आहे। बेशक। जेकॾहिं महिरबानी करे वापसि वञण जो। हिन दुनिया जो त तव्हां समर ठाहियो आहे। गाॾियूं बि वरितियूं आहिनि, बंगला बि ठाराया आहिनि, बनियूं बि पोखियूं आहिनि, माशाअल्लाह सभु कुझु कयो आहे। इहो अथव हिन दुनिया जो। हाणे जॾहिं रवानगी कंदो त उते तव्हांखे समर अॻियां कंहिं कोन ठाहियो हूंदो। हितां ठाहे खणी वेंदो त उहो वञी खाईंदो। बेशक। तंहिं करे महिरबानी करे 5 वक़्त निमाज़ पाबंदी सां पढ़ो। छो त हुज़ूर गौस पाक फरमायो त बेनिमाज़ी खे मुस्लमान जे कब्रिस्तान में दफ़न न कयो, ॿाहिरि छॾे छॾियो। इन खां मथे ॿी कहिड़ी सज़ा आहे। महिरबानी करे निमाज़ पढ़ो, क़ुर शरीफ़ जी तिलावत करियो, रमज़ान जा रोज़ा रखो, ज़िक्र फिक्र करियो, कलमे जी तवार करियो। ऐं ख़ुसूसी पंहिंजे औरतूं जेके बीठियूं आहिनि असांजूं मायूं, मूंखे ॾाढो अफ़सोस थींदो आहे जॾहिं औरतुनि सां का नाइंसाफ़ी थींदी आहे, औरतुनि सां का ज़्यादती थींदी आहे त मुंहिंजी दिलि जेका आहे रत जा लुड़क ॻारींदी आहे। या अलाह हिन मुस्लमान खे कॾहिं अकुल ईंदो जो हीअ अलाह जी अमानत जेके न्याणियूं असांजी बीठियूं आहिनि, हिननि जी अलाह साईं वटि वॾी इज़त आहे। नबी साईं फरमायो त जंहिंखे हिकु न्याणी ॼमे थी, अल्लाह ताला हुनजे लाइ जन्नत जो हिकिड़ो दरवाज़ो खोले थो। जेके ॿी न्याणी ॼमे थी, अल्लाह ताला ॿी जन्नत जो दरवाज़ो खोले थो। जेके 3 ॼमे, जेके 4 ॼमे, जेके 5 ॼमे, जेके 6 ॼमे, जेके 7 ॼमे, 7 जन्नत जा दरवाज़ा खोलिया वञनि। अब पुट जे ॼमण सां जन्नत जो दरवाज़ो कोन थो खोले, न्याणी जे ॼमण सां जन्नत जो दरवाज़ो खोले थो। महिरबानी करे जेके न्याणियूं घरनि में विहारे वेठा आहियो उन्हनि जी शादी करायो। जेके परणाइण खां पोइ रोकियो वेठा आहियो, ॾाढा थियो, ख़ुदा जे वास्ते उन्हनि खे मोकल ॾियो त पंहिंजा घर आबाद कनि। जे न त ॾींहुं क़यामत जो अल्लाह जेके तव्हां खां न पुछंदो त तव्हां हिन मुंहिंजी मख़लूक जी कहिड़ी इज़त कई, कहिड़ी तरबियत कई, कहिड़ी तालीम ॾियारी, छा हिननि जे लाइ तव्हां कयो। तव्हां को जवाबु आहे त
मूंखे जवाब ॾियो त उहो ई अलाह खे ॾींदो न। मूंखे कहिड़ो जवाब ॾींदो अथव? अलाह खे जवाब ॾेई नथो सघे माण्हू। उहो त ताक़तवर मालिक आहे। महिरबानी करे पंहिंजी औरतुनि खे, न्याणियुनि खे, छोकिरनि खे, सभिनी खे दीन जी तालीम, सही अक़ीदा, सुन्नी मज़हब जा जेके मदरसा आहिनि उन्हनि में ॾियारियो। बल्कि आउं तव्हांखे चवंदुसि त जीलानी जमायत वारा अव्हांखे अल्लाह ताला सभु कुझु ॾिनो आहे। तव्हां हिकिड़ो बहितरीन इदारो, बहितरीन मदरसो ज़िले बाड़मेर में क़ाइमु करे सभई जीलानिया मुरीद जेके टे हंधि चंदा उछलियो था न, उहो चंदो उछले पंहिंजो नथा मदरसो ठाहियो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। बेशक ऐं हिते जे ख़लीफ़नि खे बि अर्ज़ु कंदुसि जेके जिन जी दस्तारबंदी मूं कई आहे, हिकिड़ो बहितरीन इदारो, अहिड़ो इदारो तव्हीं उलमाए किराम जे हुन जे सरपरस्ती में जोड़ियो बाड़मेर में, जंहिंजो नालो रखियो अनवारे गौसिया जीलानिया कादरिया पंजतनी। सुभान अल्लाह। बेशक अनवारे गौसिया जीलानिया कादरी पंजतनी इन नाले सां हिकिड़ो मदरसो वॾो क़ाइमु करियो। जेके बि मुरीद आहियो तव्हीं जेके पंहिंजूं दौलतूं ठगनि खे ॾियो था न, ठगनि पीरनि खे, उन्हनि खे न ॾियो। तव्हां गॾु करे पंहिंजो मदरसो खोलियो, तव्हांजो औलाद नेक साले थिए। बेशक सुभान अल्लाह। सम्झियो? हिकिड़ा पीर उहे आहिनि जेके बाबा सचा आहिनि। ॿिया वरी न को चंदे ते हलण वारी गाॾी जेका आहे, चंदे ते हलण वारी। बेशक सम्झियो? चंदे ॾियण में ॾोह कोन्हे दीन इस्लाम जे लाइ ॾियण में, पर चंदो उते ॾिजे जिते असांखे यकीन हुजे त इहो चंदो असांजे हक़ में आहे, इहो चंदो असांजे औलाद खे नेक साले कंदो। ईअं न त उन चंदे मां असीं वठूं 2-2 करोड़ जूं गाॾियूं ऐं ठारायूं पंहिंजा बंगला ऐं वॾा वॾा रखूं ठठ ऐं बाक़ी छोकिरा जिलड़ा जिलड़ा उन्हनि खे रुखी मानी जा दाल सां खाराए इहो बाबा असांजो इदारो पियो हले। बाबा इहो कहिड़ो इदारो पियो हले? तोखे करोड़ रुपया मिलिया, हुनजी आई कोन्हे ऑडिट, केॾा विया पैसा उहे? कंहिंखे चवनि था त 20 बोरियूं जीरे जूं ॾियो। अरे तूं ॾेई त खेड़ी कई आहे छा? तो कोडर हई आहे छा? तो पाणी वरायो त 20 बोरियूं तोखे तुंहिंजे पीउ जूं आहिनि छा? हुनजा बचा सुठा, तोखे 20 बोरियूं न ॾियूं। बेशक ही ॾियो, हू ॾियो। बाबा ॾियो उन्हनि खे जेके सही अक़ीदा सुन्नी हुजनि। पर आउं चवंदो नालो नारायण जो, खोई खंगार जी, पैसा तव्हांजा ऐं मदरसा ॿियनि जा। अरे पंहिंजो मदरसो, पंहिंजो घर ठाहियो न, पंहिंजो बाग पोखियो त ख़बर पवे त सुभान अल्लाह। इंशाअल्लाह ज़िंदगी रही। आउं अचां त बाड़मेर में मूंखां इफ्तिताह कराइजो साईं। ही अनवारे गौसिया जीलानिया कादरिया पंजतनी मदरसो असां जमायत क़ाइमु कई। बेशक सुभान अल्लाह। ॻाल्हि सम्झो था? ऐं ॿी हिकिड़ी ख़ासि ॻाल्हि, कुझु माण्हू पाकिस्तान में चवनि था त असीं सांगरे वारनि जा माइट आहियूं। बाबा को असांजो माइट कोन्हे। हथ मथे खणो। ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह। असांजो हिंदुस्तान में को बि माइट कोन्हे। जे माइट आहियो त अमीं जीलानी जमायत वारा आहियो। सुभान अल्लाह। बेशक जे औलाद आहियो त अमीं जीलानी जमायत वारा आहियो। बाक़ी पैसनि जे लाइ के असांजा मासात पिया थियनि, के असांजा सौट पिया थियनि, के 6 पीढ़ी असांजा भाउ पिया थियनि। को बि असांजो माइट हिंदुस्तान में कोन्हे। मथां कंहिंजी ॼार में फासो, कंहिंजी मुरली जे अॻियां नाग वांगुरु झूमो न। महिरबानी करे पंहिंजो अक़ीदो पढ़ो। साईं मोदी साहिब सही थो चवां? हक़ हक़ सही थो चवां? हक़ चवंदा न बुखे जो को भेणियो कोन थिए, भेणायो कोन थिए, ऐं सुखे जो सभु को सालो थिए। जीलानी जमात जी दौलत ॾिसी सबको जीलानी, सबको सौट, सबको मासात। बाबा अखियूं खोलियूं रखियो, अखियूं खोलियूं रखियो। मुंहिंजे वञण खां पोइ एतिरियूं मुरलियूं विधियूं, एतिरियूं शरनायूं वॼंदियूं जो अमीं चरिया थी पवंदो त भला पीर ई आहूं। यादि रखो जेसि ताईं मुंहिंजी हयाती आहे ऐं इज़त जे मरी वञा त मुंहिंजा इहे अखर यादि रखिजो। पंहिंजे मुर्शिद जो दामन मज़बूत पकड़िजो। भांगरे जी दरगाह सां पंहिंजो वास्तो रिश्तो क़ाइमु रखिजो। कि मोहम्मद से वफा तूने तो हम तेरे है, कि मोहम्मद से वफा तूने तो हम तेरे है, ये जहां चीज है क्या लौहो कलम तेरे है। अहले सुन्नत वल जमात के रहजो। सोने अबू बकर सिद्दीक सभई चो रज़ी अल्लाह ताला अन्हु, हज़रत उमर फारूक सभई चो रज़ी अल्लाह ताला अन्हु, हज़रत उस्मान गनी ज़ुन्नुरैन सभई चो रज़ी अल्लाह ताला अन्हु, हज़रत मौलाए कायनात अली मुश्किल कुशा सभई चो अलैहि सलाम, इमाम
हसन अलैहिस्सलाम, इमाम हुसैन अलैहिस्सलाम, अम्मा फातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा पाक नबी जी न्याणी इन्हनि सां पंहिंजो वाबस्ता दामन रखो। तव्हांजा अल्लाह ताला दुख दूर कंदो। हर सैयद जो एहतराम करियो। वाह वाह, ही सैयद वेठो आहे न गुलाम शाह, हिन जो त ख़ासि करे जिलानी जमात वारा एहतराम कजो, छो त साईं असांजो तमामु प्यारो माण्हू आहे। पर सैयद जेकॾहिं मिटी में बि भरियल हुजे, अमी भले 5 करोड़ जी गाॾी में हुजे, फौरन लही उनजा कदम चुमो। आले रसूल जी इज़त, आले रसूल जी इज़त नीला न करियो त को हू ग़रीब आहे या अमीर आहे, न। आले रसूल जी इज़त नीला करियो त सोने रसूल जो औलाद आहे। अमी एमएल साहब जे पुट जी इज़त कंदा आहियो, अमी सरपंच साहब जे पुट जी इज़त कंदा आहियो, अमी एमपी जे पुट जी इज़त थिया, अमी नबी जे औलाद जी इज़त कोन कंदो। अव्हांखे नबी जे औलाद जी बि इज़त करणी आहे। वाह वाह, अव्हांखे उलमा इकराम वेठा न, असांजा ही शेर वेठा न उलमा, हिननि जी इज़त करियो। इन करे जो नबीअ जो इल्मु हिननि वटि आहे। इन्नल उलमा वरसतुल अंबिया, ही अंबिया जा वारिस आहिनि, उनजो इल्मु हिननि वटि आहे। आलमनि जी बि इज़त करियो, सैयदनि जी बि इज़त करियो, पर वरी वरी चवां थो त ख़ुदा जे वास्ते हिन औरतुनि जी इज़त करियो। अॼु मूंखे हिकिड़ो थोरो साईं क़िबला दुख थियो त असांजी माऊं भेणूं जेके आहिनि से पेरनि भर बीठियूं आहिनि। काश अधु तंबू उन्हनि लाइ हुजे हा न त मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे। पर हाणे वीचारियूं मायूं फिरियूं बीठियूं आहिनि, पर वरी अलाह जे कुदरत सां मायुनि जे फिरण जे करे अहिड़ी सूंहं लॻी पई आहे जहिड़ो गानो ॿधो पियो आहे कुदरती। गुलदस्तो सुहिणो पियो लॻे। मायूं बाबा, मायूं तव्हांजी वॾी महिरबानी। असांजूं मुरीदाणियूं आहियो या ॿिए पीर जूं मुरीदाणियूं आहियो, तव्हांजी बाबा वॾी महिरबानी। ऐं अलाह खां दुआ घुरंदुसि त अलाह साईं तव्हांखे हिकिड़े हिकिड़े विख जे एवज़ लख लख नेकियूं अता करे। जेके कदम खणी तव्हीं हिते पहुचियो आहियो, अलाह साईं तव्हांखे एतिरो कुझु अता करे जो तव्हां कॾहिं कंहिंजा मोहताज न रहो। तव्हांजे दिलि जूं जेके आसूं उमेदूं जेके तव्हीं खणी आया आहियो, आउं त गुनाहगार ऐबदार बदकार बेकार माण्हू आहियां, पर जिन जे औलाद मुंहिंजा आहियां उन्हनि जे सदके में अलाह ताला अव्हांजे दिलनि जी तमन्ना पूरी कयो। हीउ आख़िरी ख़िताब मुंहिंजो हिंदुस्तान जे मुरीदनि सां आहे। हिकिड़ो ख़िताब मूं डेरासर में हिकिड़ो ॿ कयो, हिकिड़ो ॿ ख़िताब मूं सेलाऊ में कयो, कल ॾींहं जो हिते मूं अव्हां सां ख़िताब कयो, वरी राति जो बि ख़िताब कयो, वरी हींअर बि ख़िताब कयो अथमि। अदा आउं बि इंसान आहियां, हाणे मुंहिंजो दिमाग़ कुझु कमु छॾे पियो। मगर अव्हां जूं मोहबतूं, अव्हां जूं चाहतूं, हिकिड़ी ॻाल्हि ॿुधिजो। अल्लाह फरमाए थो नहनु अक़रबु इलैहि मिन हब्लिल वरीद। अल्लाह फरमाए थो आउं अव्हांखे साह जे रग सां वेझो आहियां। हिकिड़े माण्हू मूंखे चयो, साईं मौलवी साहिब ॿुधिजो, ताज मोहम्मद साईं, हिकिड़े मौलवी चयो त अवी चयो था अल्लाह वेझो आहे, हो धरियो। जे वेझो आहे त पोइ ॾेखार किथे आहे? अब ॿुधायो, अल्लाह चयो था वेझो आहे साह खां, पोइ ॿुधायो किथे आहे, ॾेखार किथे आहे अल्लाह? दरिया ईअं कोन रब ॾिसबो आहे। वाह, रब जे ॾिसण जो हिकिड़ो तरीक़ो आहे। पोइ उन ख़ुदि खे मूं चयो, अब हिकिड़ो गौर सां ॿुधो, ख़ामोशी इख्तियार करो भेनरूं, इहा ॻाल्हि गौर सां ॿुधो, इहा ॻाल्हि गौर सां ॿुधो। बाबा ख़ामोश, उनखे मूं चयो भला ॻाल्हि ॿुध, तूं मूंखे ॾिसी पियो? जी वाह, मूंखे चया मूंखे ॾिसां पियो। अब तव्हीं मूंखे ॾिसो पिया? छा सां पिया ॾिसो? छा सां ॾिसो पिया? अखियुनि सां? तव्हीं चंड खे ॾिसो था? छा सां? अखियुनि सां? केतिरो परे आहे? तव्हीं सिज खे ॾिसो था? अच्छा, तव्हांजे अखियुनि जे मुर्गनि हेठां पंहिंजा गल आहिनि, छा तव्हां ॾिसो पिया? जी न, बिल्कुलु। भाई बाबा शैतानगिरी छॾ, कलमा पढ़ मुस्लमान थी, ये नखरो न कर, माठ करे वेही रह। ये महफ़िल आहे जिलानी जी, ऐं लॻो लॻाए वेठी, माठ करे वेही रह, कलमो पढ़ी वेही रह। अहिड़ो शैतान कहिड़ो जेको हिन महफ़िल में आयो आहे? ख़बरदार कयो माई न कुझु। ॿुधो, अमां मूंखे अखियुनि सां ॾिसो पिया न, आसमान खे अखियुनि सां ॾिसो पिया न, पर अखियुनि जे हेठां गिल वञनि, गिल रुख़सार ॾिसो पिया? ॿुधायो केतिरो वेझो आहे? हल गिल खे बि छॾियो, गिल खां मथे अखियुनि जा जेके हेठां फिरूं आहिनि, छा उहो ॾिसो था? हल उन्हनि खे बि छॾियो, जेको अख में तव्हां सुरमो विझो था उहो ॾिसो था?
हलो उन खे बि छॾियो अछो ऐं तारो कारो तारो गॾु छा बि ॾिसो था अच्छा छो कोन था ॾिसो अमांखे एतिरो वेझो आहे छो कोन था ॾिसो परे वारियूं शयूं ॾिसो न वेझे वारियूं कोन था ॾिसो छो जवाबु ॾियो मुंहिंजा अदा शइ जेतिरी वेझी हूंदी ओतिरी ॾिसण में कोन ईंदी ऐं रब चए थो नहनु अक़रबु इलैहि मिन हब्लिल वरीद आउं अव्हांखे शहरक खां वेझो आहियां इन करे रब ॾिसण में कोन थो अचे अच्छा हाणे जेकॾहिं रब खे ॾिसणो हूंदो त पोइ हीअं करियो हाणे जॾहिं तव्हां अखि ॾिसंदा आहियो पंहिंजी त छा में ॾिसंदा आहियो आरसी में वाह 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 हाणे ईद हो त पर आऊं बि कुझु अॻु भरी मतां चवे खान बलोच त हिन कमी नी मां कीन वाह वाह बाबा कुझु रब जी ज़ात ॾे वरो महबूब मदीने वारे ॾे वरो पोइ इहे अव्हांखे चाशीनियूं चखींदो मुशाहिदा कंदो उहे शयूं अव्हांखे अलाह ताला ॾेखारींदो जंहिंजे ॾिसण खां हाणे काथे रहियो इन जे ॾिसण खां तव्हां काथे रहियो हुज़ूर पीरान पीर अब्दुल कादिर जीलानी रज़ी अल्लाह जॾहिं पाण विसाल पिया फरमाइनि जॾहिं दुनिया मां परदो पिया बचाइनि त संदन शहज़ादनि ॻाल्हाइण जी कोशिशि कई त पाण हुननि खे फरमायूं परे तव्हांजो वास्तो दुनिया वारनि सां आहे मुंहिंजो वास्तो अल्लाह सां आहे महिरबानी करे तव्हीं बि वास्तो पंहिंजे अल्लाह सां रखिजो ही विसाल जे वक़्त जी ॻाल्हि थो करे पूरी हयाती पूरी ज़िंदगी त अल्लाह सां वास्तो रखियऊं पर विसाल जे वक़्तु पुटनि खे चयो पियो ख़बरदार इहा घड़ी बि ॻाल्हाए न वञायो मुंहिंजो तालुक मुंहिंजे रब सां आहे रब मुंहिंजे विच में हाइल न थियो मूंखे मुनक़ता न करे मुंहिंजे अल्लाह जी मोहबत खां हुज़ूर पीरान पीर जी हिकिड़ी आदत हुई त साईं खे पुटु ॼमंदो हो न त घरां मुबारक ईंदी साईं तोखे पुटु ॼाओ आहे घर तुंहिंजे पुट खे घुराईंदो हो नंढड़े पुट खे हथनि ते खणी ही काफ़ी देरि झले ऐं पोइ वापसि करे छॾींदो पोइ कंहिं पुछियो अथई ईअं छो था करियो इहो इन करे करियां थो त हिन जी मोहबत मथां मूंखे ख़ुदा जी मोहबत खां धार करे तंहिं करे आउं ख़ुदा जे आहे चवां थो या अल्लाह हीउ त ढूंढ आहे वेंदो मिटी मंझि मूंखे मुंहिंजी मोहबत तोसां आहे ऐं इहो ई सबबु आहे जो मूंखे पंहिंजे औलाद सां ला ख़ौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून साईं सम्झे पियो को बि हुज़न अल्लाह जे वली खे कोन्हे ख़ौफ़ त उहो ई कोन्हे पर हुज़न ई कोन्हे भले पुटु मरे थो त मरण ॾींहुं हुजे ज़ाल मरे थी त मरण ॾींहुं नबी हज़रत अली फरमायो न त अल्लाह शाकिरुन फी कुल्लि हाली ऐं हर हाल में अल्लाह जो शुक्रगुज़ार बानो आहियां सम्झी विया ॻाल्हियूं रखे हर बला से ख़ुसूसन मुनकिरीन मुस्तफ़ा से खुदा महफूज रखे हर बला से ख़ुसूसन मुनकिरीन औलिया से सो मुंहिंजा प्यारा भाइरो मुंहिंजूं मान वारियूं भेनरूं मुंहिंजूं माऊं जेके बिठियूं आहियो तव्हांजी दिलि तमामु घणी उञायल आहे तव्हांखे एतिरी प्यास आहे जे असीं पीर हिते सॼी ज़िंदगी वेठा हुजूं तव्हांजी मोहबत खे असीं नथा पुॼी सघूं तव्हांजी प्यास अल्लाह साईं पंहिंजे हबीब जे सदके सां उझाईंदो तव्हांखे महबूब जी रियाज़ नसीब कंदो सोने दस्तगीर रियाज़ नसीब कंदो आउं त हिकिड़ो गुनहगार आहियां मूंखे तव्हां एॾी इज़त बख़्शी आहे दुरूद पाक नबी ते पढ़ो पीरान पीर दस्तगीर वास्ती जो निमाज़ पिया पढ़नि हिकिड़ो चोर हो ॾिठो त पीरान पीर जी चादर जेका आहे क़ीमती इहा निमाज़ में लाहे रखे त खणी वञा त चोर घणा थींदा आहिनि न हींअर बि असां अमां चोर घणा ईंदा चोर यादि रखिजो मुंहिंजी ॻाल्हि खे सम्झो था कोन था सम्झो लगाम चढ़ण लाइ वास्ते चोरनि खां बचिजो चोरनि खां बचिजो चोरनि खां बचिजो ठगनि खां बचिजो मुरली वारनि खां बचिजो चोर अचे थो पीरान पीर निमाज़ थो पढ़े तेसि यकदमि गौस थो दौड़ी अचे अब्दाल त चोर छा थो करे जो डप जे करे तॾे में घिड़ी वियो तॾो विढ़ियो पियो उन में घिड़ी अची मज़ा ॾिसिजी पवंदुसि हा हाणे लिखो अब्दाल थो चवे या गौस फलाणे विलायत जो गौस या अब्दाल जेको इंतकाल फरमायो वियो आहे तव्हां महिरबानी करे उहो मुक़ररु फरमायो तॾहिं चई त सुबुह जो अचिजा से सुबुह जे विच में जेकॾहिं का इलामत आई आफ़त आई त हुनजो ज़िम्मेवार केरु यादि रखो अल्लाह जे तरफ़ां जेके मुक़ररु उहे हमेशह रहनि था हिकिड़े पल लाइ उहा सीट ख़ाली कोन थी थिए पीरान पीर चयो जेकॾहिं एॾी तकड़ अथई त वञी इहो गौस तॾे में सुतो अथई हिनखे वठी वञे
निगाह वली में वो तासीर देखी, बदलती हजारों की तकदीर देखी। निगाह मर्द मोमिन से बदल जाती है तकदीरें, जो हो ज़ौक़े यकी पैदा तो कट जाती है जंजीरें। पीरान पीर खे हथ कई आओ तो चोर है चिंतू कुछ वठण आयो है न वही मूं तोखे गौसियत जो मक़ाम ॾेई छॾियो। असांजे तव्हांजो मुर्शिद इहो जे चोरनि खे अब्दाल बनाए छॾियो। हेॾा सलाम सोनो सैयद वराईंदो अब्दुल कादिर जिलानी नमाज़ में चवंदो अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह। हिन तरफ़ जेके बि वेठल हूंदा से अल्लाह जा वली थी वेंदा हुआ। वरी हिन पासे चवंदो अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह, सभु हाफ़िज़ क़ुरान थी वेंदा हुआ। उहो दस्तगीर आहे। उन जे जुती में कंहिंजो पेर पवणो कोन्हे, उन जी जुती सिर ते रखबी बाबा, उनजी जुती सिर ते ताज करबी। न तो महिरबानी करे पंहिंजे मुर्शिद करीम जे तरीक़त ते हलो। पाण आहियूं कादरी, हथ मथे खणी करियो, ज़ोर सां चओ, ज़ोर सां चओ, ज़ोर सां चओ। ईअं चओ त पीरान पीर ॿुधे त सही न कादरी थी वेंदा आहिनि। हाय हाय सुता तो कोन्हे पिया न कादरी। कादरी बि बाबा सोन जा टुकर आहियो, रुगो थोरो सफ़ा करण जी ज़रूरत आहे। तव्हां मूंखे सफ़ा करे पियो वञा। उमेद नाम आहे त हाणे मेरा कोन थींदो। तव्हांखे मदीने वारे जे सदके में अलाह पंहिंजी पनाह ख़ासि रखंदो। दिलि त चवे थी तव्हां सां ॻाल्हायां, मगर अच्छा हिकिड़ो कुझु तव्हांखे पढ़ायां थो। छो मगरिब जो टाइम पे थियो, सिज वञे पियो, एतिराम में निमाज़ लाइ पाण खे हाणे जलसो ख़तमु करणो पवंदो। तव्हां मूंसां गॾु जेको आउं पढ़ां थो त पढ़ायो। पढ़ो अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। आमनतु बिल्लाहि व मलाइकतिही व कुतुबिही व रुसुलिही वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिही व शर्रिही मिनल्लाह ताला वल बास बादिल मौत। आमनतु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइही व सिफातिही व क़बलतु जमी अहकामिही इक़रारुम बिल लिसान व तस्दीक़ुम बिल क़ल्ब। अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लहू व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्लाह ताला तव्हांखे मूंखे सभिनी खे शाल इन्हनि अक़ीदनि ते क़ाइम दाइम रखे। अल्लाह पंहिंजे हबीब जे सदके में तव्हांजो अचणु पंहिंजी बारगाह में मंज़ूर फरमाए। तव्हां जेके दिलि में तमन्नाऊं खणी आया आहियो अल्लाह वजूं पूरियूं फरमाए। ऐं आख़िर में अर्ज़ु कंदुसि असांजे माउनि भेनरुनि खे त बाबा तव्हां जेके पढ़ाइण लाइ शयूं खणी आया आहियो, मिसरी हुजे, पाणी हुजे, धागो हुजे, फोटो हुजे, जेको बि हुजे, त पंहिंजे हथ में रखो। ऐं हितां खां पढ़ां थो। ऐं मुंहिंजे चयल ॻाल्हियुनि ते हमेशह क़ाइमु रहिजो। मुंहिंजे चयल ॻाल्हियुनि ते हमेशह क़ाइमु रहिजो। ऐं मूंखे आउं पाकिस्तान वञा, अमी मुंहिंजे लाइ दुआ घुरिजो, ऐं अवां माण्हुनि जे लाइ दुआ घुरिजो। ऐं अल्लाह ताला मौलवी ताज मोहम्मद जहिड़नि मुजाहिदनि जी असांजे मथां उन्हनि जो सायो सलामत रखे। अच्छा ॿी ॻाल्हि ॿुधो, गवर्नमेंट ऑफ इंडिया हिते तव्हांजे तरक़ी लाइ स्कूल खोलिया आहिनि। अवां भारत में रहो था न, आउं अव्हांखे तलक़ीन करियां थो त अवी पंहिंजे मुल्क जी ख़िदमत करियो, अवी पंहिंजे वतन जी ख़िदमत करियो। हिते हिंदू मुस्लमान गॾिजी बुराइयुनि खे ख़तमु करियो, बुराइयुनि खे ख़तमु करियो, सभु बुराइयुनि खे ख़तमु करियो। अच्छा गवर्नमेंट ऑफ इंडिया तव्हांजे लाइ हेॾो ख़र्च करे स्कूल क़ाइमु कया आहिनि, तव्हां पंहिंजे औलाद खे पढ़ायो। पर मूं ॿुधो आहे हिते माण्हू स्कूल में छोकिरा मोकिलीनि कोन था, या ॿकिरियुनि जो माण्हू छॾनि, या रिढनि ॾे। अरे बाबा रिढ ॿकिरियुनि मां छा थींदो? महिरबानी करे सुभाणे खां जेके मुरीद आहियो हथ मथे खणी वाइदो करियो त सभई पंहिंजे औलाद खे पढ़ण लाइ मोकिलींदो, इंशाअल्लाह अल्लाह ऐं न्याणियुनि खे मोकिलींदो ऐं इल्मु हासिल कंदो। ऐं न भाउ थलो वाइदो न कजो, वाइदो मुड़साणो कजो, न करियो त हथ हेठि करे छॾियो। जे मथे हथ करे था त पंहिंजे हथ जी इज़त बि रखिजो, नज़म रखिजो। ऐं निमाज़ बि क़ाइमु करियो, रोज़ा बि रखिजो, क़ुर बि पढ़िजो, हर बुराई खे खुदे छॾियो। ऐं आउं आख़िर में तव्हां सभिनी लाइ अल्लाह जी तरफ़ दुआ घुरंदुसि त अल्लाह ताला तव्हांखे हर इलामत नाफ़तुनि खां पनाह ॾे। निसारे मुर्तज़ा हूं वरी देवी रूप कुमारी
इंडिया जी उन जो हिकिड़ो शेर तो पढ़ा पंजतन पाक जे घराने जे शान में है। साईं कागा साहब, देवी रूप कुमारी हिंदू लड़की है, उसने जो शेर मेरे दादे के लिए कहा है, मेरे दादे के लिए, वो सुनो। अब मुसलमानों अभी भी ॿुधो, हिंदू औरत थी करे हुन असांजे दादे हज़रत अली जी शान में जेको शेर चयो आहे सो ॿुधो। चेती निसारे मुर्तजा हूं, पंजतन से प्यार करती हूं, खिजा जिस पर न आए उस चमन से प्यार करती हूं, अकीदा मजहब इंसानियत में कब जरूरी है, मैं हिंदू हूं मगर एक बुत शिकन से प्यार करती हूं। तो आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलाम अला खातमन नबीन। साईं बात शेर सलातो सलाम ने पढ़ो बाबा सभई उथी पियो नबी साईं ते सलातो सलाम पढ़ो, अदब सां उथी पियो, अदब सां। मुस्तफा जाने रहमत पे लाखों सलाम, मुस्तफा जाने रहमत पे लाखों सलाम, शम्मे बज़ में हिदायत पे लाखों सलाम, डाला दी अज़मत मुस्तफा, डाला दी क़ल्बों में अज़मत मुस्तफा, सैयदी आला हज़रत पे लाखों सलाम, मुस्तफा जाने रहमत पे शम्मे बज़ में गौसे आज़म इमाम मुत्तक़ा वल्लक़ा, गौसे आज़म इमाम मुत्तक़ा वल्लक़ा, जलवा शान क़ुदरत पे लाखों सलाम, मुस्तफा जाने रहमत पे लाखों सलाम, शम्मे बज़ में हिदायत पे लाखों सलाम। बाबा तव्हां सभिनी लाइ दुआ बि घुरां थो, जेके शयूं तव्हां आंदियूं उहे बि पढ़ां थो। वियो वियो वियो। ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار. يا رب اجعلني مقيم الصلاة ومن ذريتي، ربنا وتقبل دعائي، ربنا اغفر لي ولوالدي وللمؤمنين يوم يقوم الحساب. اللهم صل على سيدنا محمد طب القلوب ودوائها وعافية الأبدان وشفائها ونور الأبصار وضيائها وعلى آله وصحبه وبارك وسلم. اللهم صل على سيدنا مولانا محمد معدن الجود والكرم وآله وبارك وسلم. يا باري تعالى يا أرحم الراحمين يا أرحم الراحمين يا أرحم الراحمين. या अल्लाह जेका जमाए सगोरी ही मर्द ही ॿार ही बुढ़ा पोड़ा जवान ही असांजूं माऊं भेणूं औरतूं नंढियूं न्याणियूं, या अल्लाह ही असीं सभु तुंहिंजे बारगाह बेकस पनाह में दुआ जे लाइ हथड़ा खणी रहिया आहियूं। या अल्लाह मोहम्मद आले मोहम्मद जे सदके में असांजी दुआऊं मक़बूल मंज़ूर फरमा। या अल्लाह जेके बीमार आहिनि उनखे शफ़ाए कामिला अता फरमा। या अल्लाह जेके बे औलाद आहिनि उनखे साहिब औलाद कर। या अल्लाह जेके औलाद आहिनि औलाद खे नेक साले कर। या अल्लाह जेके कर्ज़ में मुब्तला आहिनि कर्ज़ दूर फरमा। या अल्लाह जेके परेशान हाल आहिनि उनजूं परेशानी दूर फरमा। या अल्लाह जेके शयूं पढ़ाइण आया आहिनि या अल्लाह तूं मोहम्मद आले मोहम्मद जे सदके में इन में शफ़ाए कामिला दाख़िल करे छॾ। या अल्लाह जेके घुटियुनि में मर्दनि में बीमारियुनि में जेके औरतूं मुब्तला आहिनि या अल्लाह उन्हनि खे शैतान जो उन्हनि ते कंट्रोल आहे त उन्हनि खे शैतान जे कंट्रोल खां आज़ादु कर। या अल्लाह सभिनी खे शफ़ाए कामिला अता फरमा। सभु पंहिंजे पंहिंजे लाइ दिलि में दुआ घुरो।
قال الله تبارك وتعالى في عظمة شان حبيب الكريم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا ونبينا ونبينا ومولانا محمد وبارك وسلم صلاة وسلام عليك يا سيدي يا رسول الله صلاة وسلام عليك يا سيدي يا نور الله اغفر لي بحق محمد علي فاطمة حسن حسين اغفر لي بحق سيدنا عبد القادر الجيلانی सभी जो आमीन ला इलाहा इल्लल्लाह अब आप तमाम खुश हो जो ऐं हाणे इंशाअल्लाह जिंदगी रही था हिंदुस्तान ईंद त पावां त वरी मुलाक़ात जमात के सभिनी खे जेतिरा बि महिमान आया आहियो अब्दुल कादिर जीलानी की जमात के लख लख मुबारकूं कोई गलती हुजे तो माफ़ कीजा हदमती अर्ज करियो ना जमात करे भाई कोई पानी में चाय में कोताही थी हुजे तो माफ़ कीजा आजा वॾा शुक्रगुज़ार जमात जा जीलानी जा वॾा महिरबानियूं और करम जमात के साईं जा सॼा जमात जूं महिरबानियूं शुक्राना आपके लख लख मुबारकूं अस्सलाम वालेकुम हेलो शेरू दरिया में